मिक्स बाय प्रेम निराला यादव बेचदल को मैया सारा घर के आना जावा हो गेलो भतार मैया पूरा रंडी बजावा हे गे बेचदल को मैया सारा घर के आना जावा हो गेलो भतार मैया पूरा रंडी बजावा आगे जाए के थाना में दे देबो मैया एफआईआर के लेटर गे आगे जाए के थाना में दे देबो मैया एफआईआर के लेटर गे अरे बाईजी के फेरा में पड़लो कहूना महाराजगीर में देखो थिएटर गे रंडी के फेरा में पड़लो कहूना महाराजगीर में देखो थिएटर गे राजगीर में देखो थिएटर गे राजगीर में देखो थिएटर गे रंडी के फेरा में पड़लो सजनवा राजगीर में